तो जय जोहार संगवारी हो, तो फिर से स्वागत है मोर एक नया ब्लॉग वीडियो में। तो आज मैं महासमुंद जिला ग्राम भतकुंदा माँ वन दुर्गा के आप मन ला दर्शन कराए बर आए हूँ। तो चलो दर्शन करवाथन। तो देख सकत ह संगवारी हो, यहाँ माता रानी में चढ़ाए बर चुनरी, नारियल, अगरबत्ती एवं श्रृंगार सब है। तो चला आगे और दिखाथन। देख सकत ह संगवारी हो, यहाँ चूड़ी, मेहंदी वेहंदी, यहाँ मिठाई देख सकत हो, यहाँ मिठाई मिल सकत हे। हाँ, यहाँ पे देख सकत ह श्री बजरंग बली जी के बहुत बड़ा मूर्ति है। यहाँ जय माँ नव दुर्गा सिद्ध शक्ति पीठ समिति के तो बताए जाथे कि यहाँ गेरवा चढ़ा के मन्नत मांगथे अउ मनोकामना माँ वन दुर्गा देवी ह पूरा करथे। देख सकत ह मंदिर के आइट साइड श्री हरि विष्णु, नरसिंह भगवान, राधा कृष्ण एवं सभी प्रकार के मूर्ति मन हे। ये मोर कैमरामैन हे, ये देख सकत हो। माँ शेरा वाली। तो चला आप मन ला दर्शन कराथन। ये माँ काल रात्रि, ये साइड में है श्री बजरंग बली जी। तो आगे संगवारी हो, माँ वन दुर्गा देवी देख सकत हो और नजदीक से दर्शन के कोशिश करत हो। जय माँ वन दुर्गा। जय बजरंग बली। देख सकत हो बहुत मात्रा में नारियल यहाँ धरना के रूप में बंधाए हवे। पानी तो रोड रोड निकलत भैया। जतना भी श्रद्धालु संगवारी मन आथे, अपन मनोकामना पूरी करे बर गेरवा चढ़ाथे। माँ वन दुर्गा जे संगवारी मन गेरवा चढ़ा के मन्नत मांगथे, ओकर मनोकामना पूरा करथे। त आप संगवारी मन घलो आहू माँ वन दुर्गा के दर्शन बर। ये साइड ले दिखाथन, यहाँ माता श्री के त्रिशूल मन हे। संगवारी हो, माँ वन दुर्गा के जोत कक्ष में आप मन ला दिखाबो कैसे तरीका से जोत जलत हे तेला। ये देख सकत ह संगवारी हो। जय माँ वन दुर्गा। देख सकत ह संगवारी हो, भारी रूप से माँ वन दुर्गा में जोत जले हे। जय माता दी, जय माँ वन दुर्गा। तो देख सकत हो संगवारी हो, माँ वन दुर्गा भतकुंदा। भारी संख्या में यहाँ जोत जलत हे, आप मन भी आहू। तो संगवारी हो, हमन यहाँ के पुजारी बाबा से कुछ जानकारी लेत हन। तो ले बाबा, बताओ। यहाँ देखो, मोर पूजा करे हर हमर तीसरा पीढ़ी। मोला 151 साल होत हे पूजा हे। हाँ। आजकल हमर सेवाकारी मन हमर ले बढ़ के बूता करत हे। हर हमेशा दारू लगा हे। हाँ। यहाँ परीक्षा का हो रही, एक ठन बाम्हन देवता यहाँ देवरी राज में उछना लागत हे। हाँ। एकरा रात के बघवा दू ठन छेंकही। हाँ। सब चंडी पाठ करके, दुर्गा पाठ करके, हाँ। सोन चांदी ला मढ़ाए दिस, दिया बाती बार के ओकर पूजा पाठ करी। हाँ। बघवा मन उछिन हो गए। हाँ। हम 5.5 के बाम्हन हे। हाँ। हमर दादी मन सात भाई रही। हाँ। आधा भतकुंदा में रही, आधा 5.5 में। हाँ। ओतकी दिन ले हाँ। हमर पीढ़ी के पीढ़ी पूजा करत आत। हाँ। हैं? जो अभी दई करा कुछ भी काम बर, हाँ। धरना धर दियो, तुम्हार काम सफल होने वाला है। हाँ। लोग लइका बारे होए, हाँ। कुछ दुख बारे होए, हाँ। कहाँ अस्पताल में फिरो के लाने, हाँ। दई करा शरण पड़ी के लिए वो आराम हो जात है। हाँ। हैं? ऐसे कर करके दुनिया में, दुनिया भर हल्ला हो गए। हाँ। अब दुनिया भर के आदमी आत हैं। हाँ। अभी जो बाती बारत है दुनिया भर के, कहाँ रायपुर, कहाँ जांजगीर जिला, अभनपुर, बिलासपुर, सब अंग का आदमी आत यहाँ जोत बाती बारत है। कुछ काम सफल होथे तब तो बारत है। हाँ। तो दई जतकी सत देखा ले, ओतकी पूजा पाही। तो मोर वीडियो कैसे लागिस, कमेंट में लिख के बताहू, और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, बेल आइकन बटन दबा दो। तो जय जोहार।